सबको के जोहर आदिवासी प्रोडक्शन में जोहर दादा जोहर। तो आज हमने आरोप तो दवाई लेके आई दादा बताई का दवाई लगे आज हमने बनाबो कमर दर्द के दवाई। कमर दर्द के दवाई आदमी ढेर के कमेंट में लिखे हैं जी कमर दर्द के दवाई लगी बोल के। तो कमर दर्द के दवाई के हमने लेके काली है ये धातुरा काला धातुरा के पात लगबे पहले। तो बचला वीडियो के शुरू करबो ना। बहुत आदमी कमेंट कर रहे ठेंग दर्द कमर दर्द के तो सब काम हो सब दर्द के। तो इटा लगे धुतरा गाच ये देखो सर गुटी लागे इटा धातुरा के जे धातुरा गाच के गुटी होला धातुरा फल बोले इटा ये बहुत बिसेला होले इटा ती फल के दरकार नै हमनी के पात के दरकार है। तो हमनी पात के लगबो सुदा पात फल नै लागे तो पात हमनी एकटा ले जाबो ने। हां एकटा पात ले ले हो जई डांगर पात एकटा एकटा पात ले ले हो जई। तोर इटा के दवाई माने इके तेल है बनाए होई कमर दर्द के तेल बनाबो। तो पहले हमने ले ली धातुरा पात एकटा आरो बाकी आरो के एटा दवाई आ तो चला आगु दिगे एकटा धातुरा पात लेके चला आगु दिगे काका लागि देखबई बोल। तबे एटा धातुरा पात आर एटा लागे जायफल। जायफल एकटा गुटी होइला एरकोन तोर जोरी गुटी दुकान में किने पावे जोरी गुटी दुकान में किने पड़े रे এই বেশি নাকি দাম একটা 10 টাকা কিছু কম বানাবো বললে একটা মে হয়ে যায়। আপনি দেখা গেছি তো নাকি একটা সির বানাই দেখা দিই আগের বেশি দরদ হয় তো তুই 3-4টা বানাই পারিছিল আরো এটাকে পহলে ছেচ লেগ লাগি এটাকে ছেচ লেগ লাগি জয়ফল গুটি হ্যাঁ এতে গুটিটা এটা হালকা ছেচ লেগ লাগি বেশি নাই আর এটা ছেচাল হয়ে গেলে तो जायफल गुटी हमने छेज ले ली हो जी तो ऊपर पीछे तेल लागी एक जितना टा बना बे ने तो पीछे मीठा तेल ले लेबे मीठा तेल ले लेबे मीठा तेल इटा गरम है छे गाला इटा इटा मीठा तेल देख भाल से इस वीडियो ड्रॉप करिए टेढ़ा हो जाए तो गिर जाए रहे आरो सीधा कर ले ली तो तेल डाल दे एक लगी तेल इतना डाल जहाँ गरम कर पे कढ़ाई में हो कोना भी हो ना तेल ले ली तेल हल्का गरम हो एक देखे तेल हल्का गरम होल पीछे ये जायफल के हुआ दे देख लगी ने तेल टामे तो तेल गरम हो गेले 3 मिनट में तेल गरम जायफल हमने देबो जायफल यहां छोड़ देख लेगी जायफल छोड़ देख लेगी और पात इतना टा नहीं लगी पात टा बेसी हो जी पात हिसाब से एकटा ले लेग लेगी आधा टा पात हमें हो जी ना आधा टा पात ले हो जी इतना टा पात दे देख लेगी। तो एक जायफल में आधा टुकड़ा पात लागल वो हिसाब में अखन गरम करो थे हमने खूब से खूब 10 मिनट गरम करो गरम कर लेंगे। तो 10 मिनट गरम करो पीछे इटा के आगो दिके वीडियो होय ना जायफल और धुतरा के पात डबकत है तेल बोने खातिर सील भी उठा देते हैं दादा देखो तो मैं तो तेल डबो के हो गए तेल रेडी हो गए धुतरा पात के और जायफल के गुटी के तेल तेल रेडी है। तो तेल गरम है एक घंटे ही हो गई तेल तेल रेडी रेडी हो गई तो इटे छाक लेग लगी कौन कौन आटा में गरम करके ठंडा करके इसे छाक एक लगी तो गरम करके हमने ठंडा कर ली ऊपर पीछे छाक ली तो छाकल पीछे इटा तेल वाला ले यह टा तेल लगे ना कमर दर्द गाठी दर्द ठेंग दर्द हाथ दर्द पीठ दर्द सब काम हो जाए।
তেল গরম হ্যাঁ গরম হয়ে গেল ওই সিনসে চাল নেই রেডি হয়ে গেলি তো তো এটা তেল ছাই কে রেডি হয়ে যায় এই তেল কে কা রকম লাগে লাগি দাদা বলি ভালছে তো কি হলে তেলটা তো দেখা একলা তেল রুকো দেখা হ্যাঁ মাগার জোনটা আপনি গরম করলি জয়ফল আর ধাতুরা পাত তো দুটা মিস হয়ে গেলে হুয়া তো দেখে মে নাই বুঝাই যে তেলে এরকম যেরকম আপনি খাইলা মিঠা তেল শেষ তেল ওরকম দেখা মানে ইয়া জন বস্তুটা যে আপনি মেশালি ধাতুরা পাত আর জয়ফল তো বস্তুটা মিস হয়ে গেলে তো দাওয়া এটা রেডি এখন এটা তেল লাগে এটা থেকে তো এখন কোমর মালিশ করে পারিসলা আর তোর ঠেং মে দরদ আহে মানে গাত মে কাহু বি দরদ আহে আগার এটা তুই মালিশ করবে তো দরদ তোর খতম হয়ে যাই কমে হলে তোকে মানে হাপ্তা দিন তোকে মালিশ হয়ে লাগি ঠেং দরদ গাঠি দরদ গাঠি দরদ কোমর দরদ কোমর দরদ সব ঠিক সব ঠিক হয়ে যায় একলা মালিশ হয়ে লাগি ভাল মালিশ হয়ে লাগি এ ভাল মালিশ পালে ওই দরদটা ঠিক মানে খতম হয়ে যাই তো কোমর দরদ কে দাওয়াই বল রহেন তো তো কোমর দরদ কে তেল লাগে এটা তেল লাগে যাহা বি দরদ হাড়ি মে দরদ আহে ও হাড়ি কে দরদটা ই মানে খতম কর দেলা এটা লাগে দাওয়াই তো কোমর দরদ কে দাওয়াই এটা রহে কোমর দরদ গাঠি দরদ ঠ্যাং দরদ গড় দরদ নে পিঠ দরদ জিতনা গেঠি মে মানে জিতনা তোর হাড়ি মে দরদ আহে ও দরদ কে হে দাওয়াই লাগে এটা তো ঠিক আহে এটা রহে দাওয়াই আজমাই কে দেখবা কার রকম লাগি তো আজ খাতি সবকে জহর জহর।